सोनेर बंगला वाळो। हाव। पण काय आवो? हा। हंगाराचा वारा न लागे राजसा। अरे भाग्याला काय झाले? वा, वा। अरे काय लिहिलं छो? हा। काय कोणी? हा। अरे कुठे जाग बोलून जाव रे? वा। स्वार्थेम नाम रे, स्वार्थेम नाम रे। जीवन तारो रे। काय संत केला, एक काळाची उडी पडेल बाजीवा। चूर्ण कोणी मायबाप। वा। आपण लोक चिपक नाही लाग चिटकन छ। हा। गोरे माहिती कोणी सारू। हा। राम नाम की दवाई, राम नाम की दवाई, खरी नेत से खावे, अंग पिडा वाफे नहीं, हा, रोग मर जावे। वा। काय छे? हा। आपणे कधी मिठा रोग लागले। हा। चिंता करते, चिंतन करे। हा। काय साहेब? हा। हा। चिंतन करे ती। रोग। हा। चिंतन करणार। हा। चिंतन कर। हा। अरे इतकं भर। हा। अरे इतकं भर। हा। हा। पण जर तो असे आमदार खासदार मिनिस्टर जसे आवा भाग्य, हा। आवा हमार, आवा हमार, हा। आवा हमार। जन्म कधी दे? आत। हा। जन्म कधी दे? आत। साहेब, हा। जन्म आता येते नी? हा। आताच मरेच। हा। पण मरेच को? हा। काहीतरी करेच। हा। किंवा काहीतरी द्यायच। हा। एकनाथ महाराज आणारच। हा। आणारच। हा। हे बोले रे भा। हा। अरे गोर समाज छे। हा। जरा भोळोच। हा। नाईक साहेब केला हो। हा। गंगा हेवरी। हा। भोळे मन क्या मार बापा हो। हा। भोळो कोणी? हा। ओटा मध्ये जर कळ जाव। हा। हे मारी अडीचशे साहेब रे। हा। पण कळ कोणी साहेब? हा। भोळे मन क्या भोळे? हा। नाही काय आयोजना, मला किती नायक आयोजन मळकीची पाटी रे, जरा विचार करो मार गोरमाटी। वा। हा, हेवरीच आहे। हा। घोडे घोडे चालवून चालो। हा। काय केला हो? हा। बाबा घोडो घोडो कधी लाया केला? अब तू ही न चाल। फिर मालूम घोडो घोडो कसो? धोळो जमुनी कागद। हा। ऊपर लाल शाई, काळ शाई। वा। धोळो घोडे पर काळो न चालो। हा, वा। केन काय म्हणा? हा, शिका दो, शिका दो। कधी लाया केला हो? हा। अरे बरोबर, बरोबर, कळो बरोबर। हा। आई तर कडा, यादी सोमारे वाढ। हा। नाही काय आयो जना तो मेरे सज्जन भाइयों, एकच मनक्या कमावरो छे, सारी घर खावावरो छे। हा। बिना आपले जासे। हा, वेगो मारा, वेगो, वेगो, मात्रा कोण न मारो? हा, मारो तो कोणी? हा। एकच साहेब कमाना को, एकच साहेब जेब सारे। हा। एकच मनक्या कमाव। वा। अरे एकच नाईक साहेब जगेन देशेर माई आवगो। हा। ये मराठा भारत होते काळे। वा, वा। असो फक्त कमान चले गो। हा। काय कर जावा? हा। काय प्रति बोल जावा, हा। एकमेक दया करा, हा। ये मार पेशा तर जावा, मार विवाह सेवा, हा। मार याडी चरणी, ये मार बेटे, मार भावी भक्त, प्रेमी हसाबी नसाबी डावे साणे, ये दूर चरणी अर्पण करतानी। वा, वा। छोटीशी सेवा संपली। वा। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय गोर, जय गोर, जय गोर। चलो, हमारे एकनाथ महाराज कार्यक्रम भी है, सेवा पार पाडो। लो महाराज। हा, खरो, खरो। सॉरी, लो महाराज, तम भी आओगे टाइम में ना, तो तम भी जरा सीख ले लो प्रसाद दे। चल।